देखियो गुरु बहिन, एगो चर्चा हम कह रहल छी। देखियो दू बहिन रहथिन ना, ता दुनू बहिन के शादी एक गाँव में भेलखिन। एक गाँव में शादी भेलखिन दुनू बहिन के। दू बहिन रहथिन तो दुनू बहिन के एक गाँव में शादी भेलखिन। शादी जे भेलखिन ना, तो छोटकी बहिन जे रहथिन से वो महादेव के शिष्य रहथिन। महादेव के बचपने से मतलब महादेव के शिष्य रहथिन। आ ऊ बड़की बहिन जे रहथिन त ऊ नहीं महादेव में जुटल रहथिन, और छोटकी बहिन महादेव के शिष्य रहथिन। त दुनू बहिन के एक गाँव में शादी भेलखिन। दुनू बहिन के जे एक गाँव में शादी भेलखिन त ऊ त महादेव के शिष्य रहथिन। त छोटकी बहिन से की करथिन, मतलब एक घर में शादी भेलखिन त छोटकी बहिन की करथिन, अपन सब काम धंधा कर लेथिन आ क अपन बहिनों के स्वागत भागत क देथिन आ अपन महादेव के चर्चा में चल जाथिन। मतलब रोज भाई डेली एतबाइए करथिन, अपन महादेव के चर्चा में नहा लेथिन, धो लेथिन, सब काम धंधा कर लेथिन आ चल जाथिन। आ बड़की बहिन जे रहथिन त उनको अपन स्वागत भागत खाना पीना दो देथिन, अपन तैके बाद अपन चर्चा में चल जाथिन। त छोटकी बहिन के दूगो लड़का भेलखिन। लड़का जे भेलखिन ना दुनू छोटकी बहिन के, ता बड़की बहिन के नहीं भेलखिन, छोटकी बहिन के दूगो लड़का भेलखिन। तो महादेव के शिष्य रहथिन। देखियो गुरु बहिन, महादेव कतेक दयालु छथिन। महादेव के अंग में दया, पल पल में दया, हर बदन में दया, हर श्वास में दया। महादेव बड़ दयालु छथिन। त तहिना अपन ओकरा हुनका दूगो लड़का भेलखिन छोटकी बहिन के, आ बड़की बहिन के नहीं भेलखिन। ता छोटकी बहिन कहलखिन कि से दीदी से महादेव में हम जुड़ल छियै, महादेव के शिष्य बनल छियै, से अहूँ घोषणा करा लू, हम करा दै छी अहाँ के। आ चलू हमरा जोरे महादेव के चर्चा में। से जरूर है कि महादेव दया करतथिन त अहूँ के बालक देत। त बड़की बहिन कहलखिन जे नहीं, हम गामे नहीं जाब चर्चा में, से अहाँ जाओ, अहाँ के अच्छा लगे अहाँ जाओ, हम नहीं जाब। तो कहलखिन ठीक है, हम अहाँ के मुँहे से न कहब नहीं जाओ, कोई बात नहीं है। तो वो अपन नहीं जाथिन, वो अपन सब काम धंधा कर लेथिन। वो तो महादेव में जुड़ल रहथिन, महादेव के शक्ति हुनका अगमा अपार है। तो वो अपन महादेव में जुड़ल रहथिन, तो वो अपन चल जाथिन। आ बड़की बहिन नहीं जाथिन, ये अपन डर से सब कामो धंधा कर देथिन, हुनका खानो पीना दो देथिन, अपन चल जाथिन चर्चा में। आ बड़की बहिन नहीं जाथिन। आ दूगो बउआ जे रहे, दुनू बउआ के अपन खाना पीना दो देथिन, स्कूल के तैयारी कर देथिन, अपन महादेव के चर्चा में चल जाथिन। वो बउआ दुनू स्कूल चल जाथिन। त जे बात है, बड़की बहिन जे रहथिन ना, त अपन ओकरा बेटा के, हुनकर लड़का जे स्कूल से आवे त ओकरा लड़का के सब मतलब कपड़ा उपड़ा चेंज करा कर खाना पीना हुनकरा दिए, बहुत ओकरा सेवा करे। बड़की बहिन जे रहथिन से बहुत सेवा करथिन हुनका, ओकरा बेटा के। त गाँव पड़ोसा में, टोला मोहल्ला में नहीं बुझल गेल गुरु बहिन। देखे छियै टोला मोहल्ला के लोग सब मतलब अच्छा खैलक तैयो आ बे अच्छा खैलक तैयो, खराब खैलक तैयो। तब हुनका पड़ोसनी के नहीं देखल गेलखिन, तो वो चर्चा में चल गेलखिन। तो पड़ोसनी एलखिन हुनका आगना, तो ओकरा बड़की बहिन के कहे छथिन पड़ोसनी से देखियो अहाँ कैला एते करे छी, से अहाँ के ऐसे किछ नहीं हैत। जे ओकरा त देखियो जे दूगो भगवान बालको देने हैं, तो ओकर सब कुछ है, अहाँ के किछ नहीं है। तैयो ये अपन बात के ओते अथी नहीं केलखिन, दूबे कहलक तीनबे कहलक नहीं केलखिन, लेकिन हुनकर बात उ क लेलखिन। तो उ गुरु बहिन कहलखिन जे अहाँ के त किछ नहीं है, आ ओकरा त हुनका त सब कुछ है, दूगो लड़को है, शहर है, संपत्ति है, सब कुछ है, अहाँ के तब आगे पाछे कुछ नहीं है। से ऐसन करू जे उ चर्चा में जात ना, अहाँ के बहिन चर्चा में चल गेल। दुनू लड़का के की करू, गंगा जी में भसाया। उ कहलखिन गंगा जी में भसाया दुनू लड़का के। त कहलखिन कि केना का दीदी हम भसाइए गंगा जी में, तो नहीं ऐसा करू, अहाँ भसाइए तभी अहाँ के गुजारा होत, नहीं तो नहीं होता, नहीं ओकरे रहत, नहीं अहाँ के रहत, जे अहाँ गंगा जी में भसाया। उ की कलखिन, हुनकर बात क लेलखिन बड़की बहिन। उ तो अपन महादेव के चर्चा में रहथिन, महादेव के मगन में रहथिन। उ अपन हुनकर बात क लेलखिन। तो उ की केलखिन, हुनकर बड़की बहिन जे रहथिन से की केलखिन, दुनू लड़का स्कूल से एलखिन, दुनू लड़का के फुसला कर कहलखिन चल बुआ मेला देखे। दुनू लड़का के लऽ लेलखिन, चल गेलखिन गंगा जी में। गंगा जी के किनार पर गेलखिन, दुनू लड़का के की केलखिन, गंगा जी में भसा देलखिन। गंगा जी में जे भसा देलखिन दुनू लड़का के, आ भसा कर वो अपन घर चल एलखिन।
त जे दीदी जे हुनका सिखैने रहथिन, बगल के दीदी पड़ोसनी सिखैने रहथिन, ओहे दीदी फेनो सौंसे कहियो देलखिन, पाप ने जे अपना नहीं छपलखिन हुनका त उ सबके कहियो देलखिन। कह जे देलखिन त सौंसे गाँव भ गेल। सौंसे गाँव जे भ गेल त सब पड़ोसनी सब टोला मोहल्ला के दे दिया जितने रहे सब जा हुनका बजबेला चर्चा में से ये दीदी अहाँ यहाँ महादेव के चर्चा में छी, अहाँ के बेटा के के बहिन गंगा जी में भसा आयल से अहाँ एता पर छी। त उ अपन महादेव के मगन में एकदम खुश रहथिन। आ हिनकर बात एकोटा ने उ अपन सुनथिन, हिनका सबके बात एकोटा के ने बात सुनथिन। वो अपन महादेव के चर्चा में मगन रहथिन, महादेव में तन मन लगैने रहथिन त अपन मगन रहथिन। आ जे दीदी जैसे दीदी जाए त कहे जे ये यहाँ तो अतेक देर से अहाँ महादेव के चर्चा में, महादेव के शक्ति कहाँ भेल से अहाँ के बेटा के हुनका मत्ती दीते तो बचा दीत से दुनू बेटा के गंगा जी में भसा आयला से चलियो ना। वो अपन नहीं गेलो, नहीं ओहि पर से उठलखिन, नहीं गेलखिन, अपन महादेव के चर्चा में एकदम मन तन लगा कर दिल लगा देलखिन। केकरो बात नहीं उ सुनलखिन, केकरो बात जे नहीं उ सुनलखिन। जब महादेव के चर्चा विसर्जन भेला के बाद जे उ ओहि पर से उठलखिन, आसन पर जे से उठलखिन तो किनको बात नहीं सुनलखिन। आ सोझे महादेव के अगमा अपार है, महादेव के दिल जे छथिन अगमा अपार छथिन, महादेव बड़ दयालु छथिन। महादेव हुनका शक्ति देलखिन तो उ सोझे गंगा जी के रास्ता धो लेलखिन। गंगा जी के रास्ता जे धो लेलखिन त जात गंगा जी के किनार पर पहुँचलखिन। वो गुरु बहिन जे रहथिन से गंगा जी के किनार पर पहुँचलखिन। आ हुनकर बेटा ता डूम के कहाँ कत्ता ताले चल गेलखिन हुनकर लड़का। त गंगा जी के किनार पर पहुँचलखिन त गंगा जी के किनार पर बैठ कर गुरु बहिन अपन मन में एकदम महादेव के सुमैर लेलखिन। आ सुमावला के बाद एकदम सुमैर लेलखिन। तब कहलखिन, गुरु बहिन कहलखिन, गंगा जी के पानिया हो शिवा गुरु बरना से सुखाए बैरे जान रे जान बरना से सुखाए बैरे जान रे जान आखिया के लोराबा कथी से सुखाए बैरे जान रे जान आखिया के लोराबा कथी से सुखाए बैरे जान। गंगा जी के पानिया हो शिवा गुरु बरना से सुखाए बैरे जान रे जान बरना से सुखाए बैरे जान रे जाना आखिया के लोराबा कथी से सुखाए बैरे जान रे जाना आखिया के लोराबा कथी से सुखाए बैरे जान। एते बचन गुरु बहिन बोल देलखिन, कह देलखिन एते बचन महादेव के सुमैर का एते वचन कह देलखिन। एते वचन कहला के बाद तैयो ने महादेव के शक्ति भेलखिन, तैयो ने हुनका बेटा के अथी केलखिन। फेर महादेव के सुमैर का खूम, फेर महादेव के खूम अपना मन में सुमैर लेलखिन। त फेन कहै छथिन गुरु बहिन, घरबा के अगिया हो शिवा गुरु पानी से भूताए बैरे जान रे जान पानी से भूताए बैरे जान रे जान दिलाबा के अगिया कथी से भूताए बैरे जान रे जाना दिलाबा के अगिया कथी से भूताए बैरे जान।
फेन गुरु बहिन एते वचन कहलखिन, 2 वचन कहलखिन, तैयो नहीं महादेव उनका बेटा के ऊपर कह देलखिन। फेन गुरु बहिन हार मार कर फेन तन मन में महादेव के बसा कर फेन कहे छथिन गुरु बहिन, फेन एगो कहानी कहे छथिन गुरु बहिन। गैया के दूधवा हो शिवा गुरु बाजारिया बेचिया बैरे जान रे जान बाजारिया बेचिया बैरे जान रे जान छातिया के दूधवा कहाँ माही बेचबई रे जान रे जाना छातिया के दूधवा कहाँ माही बेचबई रे जान। गैया के दूधवा हो शिवा गुरु दरभंगा बेचिया बैरे जान रे जान बाजारिया बेचिया बैरे जान रे जान छातिया के दूधवा कहाँ माही बेचबई रे जान रे जाना छातिया के दूधवा कहाँ माही बेचबई रे जान। एते वचन गुरु बहिन कह दै छथिन, 3 वचन गुरु बहिन कह दै छथिन। तीसरा वचन में महादेव खुश भ जाय छथिन, महादेव दया बरसा दै छथिन। त दुनू हुनकर दुनू बालक के दुनू जांग पर बैठा दै छथिन। बैठैला के बाद गुरु बहिन एकदम मगन में खुश भ जाय छथिन, एकदम हंसै छथिन खल खल आ कहे छथिन देखियो महादेव के कतेक दयालु छथिन। त तहिना गुरु बहिन हम अहाँ महादेव में तहिना झूमल रहू, गाबैत रहू, बजाबैत रहू। महादेव बड़ दयालु छथिन। देखियो केते शासन हुनका गुरु बहिन के पवलखिन, केते शासन देलखिन गुरु बहिन के। लेकिन महादेव के शक्ति छलखिन त हुनकर दुनू बेटा अपन लाल चल एलखिन, दुनू बेटा आपस चल एलखिन। त तहिना गुरु बहिन देखियो आदमी केतबो लगे है, आदमी केतबो पीछा पड़ है, लेकिन आदमी के कैला से कुछ नहीं होए है। आ महादेव जब पीछा करतथिन त वैसे कभी नहीं उबरास होतिन, कभी नहीं उबरास होतिन। त तहिना गुरु बहिन वही गुरु बहिन सन मन सबके दे, हमरा अहाँ सन मन केकरो नहीं दे, हमरा अहाँ सन मन केकरो नहीं दे, गुरु बहिन सन मन सबके दे। बोलिए हर हर महादेव, हर हर हर